राम राम जी थान सारा ने, थे कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो भाई आज नया ब्लॉग में फिर से थारो बहुत बहुत स्वागत है। तो भाई सासू माँ के घर की सफाई रहेगी तो बा करन आली, तो भाई मैं मेरी बा दूसरी जियां खेत आले ड्रेस पहर के और परला घरे जासूं सफाई करने। तो मेरे साथ वीडियो में यही बण्या रहियो, दिखाऊंगा थाने कलर होने के बाद में परला घर की जियां किसोक लागण लाग रियो है। पहला मैं थाने दिखायो सासू ससुरा घर, और आज मैं सफाई करन जाऊँ दीपावली की परला घरे, तो मैं थाने दिखासूं। तो भाई बण्या रहियो मेरे साथ यही वीडियो में। तो चालां आपां सफाई करन खातर। तो ठीक है जी। अब भाई मैं परले घर की सफाई करन लाग रही हूँ। सफाई माँ औरां के चूल्हा आलो चौकिया हो, देखो भाई। मैं मको केयो तो कहे तू ना कर, मैं मको माँ मको फर्श तो धो ही दूँ, रसोई आ, रसोई में फर्श धोण लाग रही हूँ मैं। तो आ है रसोई, थान पहला दिखायो घर मैं, जन ज्यादा इयां बारीकी हूँ थान दिखाऊँ कोनी, क्योंकि पहला को घर माँ औरां को मेरो दिखायोड़ो है। तो मैं माँ औरां कन सासू ससुरां कन 15 साल रही, बिंगे बाद मैं घर की प्रॉब्लम की वजह हूँ कोई मैं अलग होगी, लेकिन अलग होने के बाद भी मैं आने यही केयो भी मैं थारे हर काम जियां होसी तो मैं बिना बुलाए ही आऊंगी घरे चाल के, मने बुलाने की लोड़ कोन पड़े, क्योंकि वो मेरो फर्ज है, मैं बहू हूँ थारी, तो काम करनो मेरो फर्ज है घर को। तो अबे शीशा सासा लगाएड़ा है तो मेरे थका ही लगाएड़ा। अब कलर तो वो जद मैं थान दिखायो करान लाग रिया रंग, तो बा चीज मैं थान दिखाई। और अब कलर होने के बाद में देखो कितो सोहनो लागण लाग रियो है। जुकाम सो हो रियो है, अभी तो ठंडा ही ठंडा पानी में ज्यादा रह रह हो गयो भाई। तो अब मैं मको ल्यो मेरे मन में इयां कोन रहसी भाई, घर की सफाई कोन करी, तो इयां करके मैं घर की सफाई करन लाग रही हूँ। तो वो देखो भाई, आंगन को फर्श है, वो धोण लाग रही हूँ। तो माँ मन केयो तो भी बाल्टी पानी की मैं झला देसूं, मैं केयो नहीं माँ, मैं आप ही लेके धो लेसूं, थार कनू पानी कोन मंगाऊँ। तो भी बीच बीच में थोड़ी मदद कर दी मने। मोटर हूँ मेरी ताबे कोनी आ, मैं ज़्यादातर बाल्टियां हूँ ही धोऊँ पानी हूँ। तो ए है मेरी सासू और दादी री सासू माँ जान लाग रही है नोरे माँ, और मैं आंगन को फर्श धोण लाग रही हूँ। तो सागे ही माऊ वालो वो पूजा घर इंगी भी सफाई कर देसूं मैं थान की। कई दिन हो गया भाई, सोहनी सफाई होईड़ी कोनी। तो ए माऊ आया है का आंगो जी कोन टिके बूढ़ी आदमी को, जन इयां कह के भाई ले पानी तो तन मैं झला दूँ। मैं मको पानी मैं ले लेसूं, कोई बात कोनी माँ। तो अब मैं करन लाग रही हूँ थान की सफाई, और थाना की सफाई होण लाग रही है, और सागा में ताई करां, सागा में सफाई करन लाग रही हाँ थाना की। तो आ देखो भाई, और अब मैं सर्फ ल्याई हूँ, क्योंकि ए थान है नी बिना सर्फ बिना सोहना निकले कोनी। मेरी सफाई अठ करेड़ी है, तो मने ध्यान है भी कठे के चीज़ को यूज करना और कठे के चीज़ को। तो मैं माँ औरां ने आ ही बात कहूँ भी थे इयां ना सोचे करो भी मैं न्यारी होगी, इयां सोच ले करो भी मैं सागे ही हूँ और बा ही हूँ जकी मैं पहला ही। तो कोई दिक्कत प्रॉब्लम होने की वजह हूँ अगर घर में शांति बनी रहे तो अलग होने में कोई दिक्कत कोनी, पर अलग होने के बाद भी आपका अगर कोई फर्ज निभावां नी तो बी में भी कोई बा कोन लागे अगले ने भी। तो मैं कन्ने रहूँ, अगर कोई मेहमान आ जावे तो मैं चा बना के दे दूँ और बर्तन साफ कर दूँ और माँ की हेल्प करा दूँ। सासू माँ की है तो दादी सासू है मेरे सारे जका, तो आंगे थाना की सफाई करूँ जन ए मेरे कन्ने ही खड़े है। तो आ देखो भाई, इन्हें सर्फ हूँ साफ करनो पड़े। वो पत्थर सो सफेद सो है, इंग मां इंग ऊपर जम जावे है, नहीं तो सीधो सीधो साफ करां तो उतरे कोनी। तो मैं सर्फ लेके सर्फ के साफ करूँ। ए माँ है म्हारे सासू माँ, तो होला होला चाला के पड़ ना जावां तिसळ गी कठे। तो अब होण लाग रही है थाना की सफाई। तो भाई अब सासू माँ के घर की सफाई करन लाग रही हूँ मैं। आंके बिन इयां कोन केयो भी तू कर दे, पर मेरो मन में ही आ रियो, मैं मको जे मैं ना करसूं तो मेरे मन में इयां रहसी भी बठे कोन करी सफाई। तो कोई थोड़ा करन में के दिक्कत है भाई, के अपना हाथ घसे थका तो कोई बात कोनी, कोई इसी थकान कोनी। खुशी आलो काम करन में तो अपना कोई थकान है ही कोनी। तो भाई अब होण लाग रही है। आज बस सासू माँ के घर की सफाई के सागे सफाई आलो जको सारो प्रोग्राम लगभग मेरा समाप्त हो जावेगो। तो बियां सब आपां ने ठा ही है भई चालतो ही रहे काम को किया है, और काम चालतो रहणो, काम कदी खत्म होवे ना, क्योंकि काम सवाब को कर्म है। काम करांगा तो बढ़िया है, अच्छी तरिया खुशी मिले और काम करतो रहणो चाहिए आपको। उम्र कोन देखे काम, सीमा कोन देखे काम, टाइम कोन देखे कुछ भी, किसी टाइम काम करो, काम खत्म होवे ही कोनी। अगर काम अपने आपका मां होवे, करने की रुचि बनेड़ी होवे तो काम तो देखो खत्म होवे ही कोनी। तो पूजा घर की मैं थारे सागे ताई करती करती कर दी सफाई। और थोड़ो सो जियां सफेद रंग को सो है तो इंग मां मेल आवे ज्यादा और धुआं धाऊं लागने की वजह हूँ और दीपक जगे तो ए भाई ताई करन लाग रहे बैठे हैं। और अब मैं आ गई बारे, तो दादी पग पग धोवे आपका और मैं अठे आंगे बाथरूम की सफाई करन लाग रही हूँ। तो इन अंदर हूँ मैं थाने कोन दिखायो, बाहरों ही दिखाऊंगी। और देखो भाई, बाहरलो एरियो भी मैं धो दियो लगभग, क्योंकि आपां ने तो टाइम कोन लागे नी, आंगे तो बेचारा थक जावे बाल्टी काढ़ के पानी आली, और एक थोड़ो सो को वही है अभी काम। तो मैं मको ले चलो कोई बात नहीं, वो मेरो फर्ज है करने को, तो वो काम मैं कर लेस्यूं, खुशी खुशी कर लेस्यूं। और मने सोहणो लागे है मेरे सासू ससुरा घर, माँ पिताजी को घर मने सोहणो लागे, बढ़िया है भाई, सोहणो बण्यो तो मेरे इसी कोई दिक्कत कोनी। और आपणे कने जिसी है झोंपड़ी बीं में आपां बहुत ही ज्यादा खुश हाँ। तो बढ़िया है, पहलो आंगो हिसाब मने सोहणो घर भाई घर में रहने को, बिंग बाद में आपणे कने घर आसी तो ठीक है, ना आसी तो माता जी की मर्जी समझ के स्वीकार आपां कर लेस्यां। इसी कोई दिक्कत परेशानी कोनी। ए जका है सासू ससुरा है, आपणा ही माँ बाप है, अच्छी तरह बढ़िया सुविधा में रहन लाग रहे है, तो के दिक्कत है। और काम सफाई तो मैं जब तक भाई हूँ, भाई आपणी चाले सांस इत्ता तक मैं काम करस्यूं। आगे आंगी सेवा भी करने को मौको मिलेगो, सेवा भी मैं करूँगी। मेरो जको कुछ फर्ज है वो मैं तैयार हूँ पूरी तरिया निभाण खातर, वो मैं निभास्यूं भाई। आपणे कने ये है भाई, और के है भाई, और अगर और भी कोई काम होए तो मैं आ जाऊँ खुशी खुशी। तो शुरू शुरू में एक भाई मेरे पहला कमेंट करियो, के भाई दीदी के बांगे सासू ससुरा सागे कुण रेवे, थे अलग हो। तो आज मैं जवाब दूं भैया ने, भी भैया मैं अलग जरूर होगी, पर मैं बांगे अलग होगी, बांगे सागे हूँ। तो कोई मेरो फर्ज निभाण आलो, काम करण आलो आवे, अब सफाई सफाई को आवे तो मैं करूँ जागे, कोई मेहमान आ जाए तो मैं मेरो फर्ज बखूबी निभाऊँ। तो मैं हूँ बांगे सागे, बच्चा है दोनों, मेरे कन्ने कोन सोवे, बांगा पोती पोता है, तो मैं कहूँ अच्छी बात है, दादी दादा कन सोवे तो बाने अच्छा संस्कार मिले। तो दोनों बहन भाई आपके दादी दादा कन सोवे। अलग होने के बाद भी इयां कोन लागे, क्योंकि म्हारे सिर्फ ही में, सब कुछ म्हारे सागे है, रोटी पानी अलग करिया और कुछ ही अलग कोनी। तो सारो सागे सो ही है, खेत को काम करा तो सागे ही है, जितना ही कोई अलग कोन करेड़ो नी, थोड़ो सो बिया हो, थोड़ो सो थाने पारिवारिक समस्या को तो मैं बता ही कोन सकूँ नी। तो मैं समझ लियो भैया कोई मेरी थोड़ी सी मजबूरी बींगी वजह हूँ मैं अलग होगी, लेकिन मैं बांगे सागे हूँ, मन्ने बे बहुत बढ़िया लागे। हर मेरा मन हूँ कहूँ मैं थाने, मेरी माता जी भाई ने सागे लेगे मैं थाने आ बात कहूँ भी, मन्ने बाऊँ कोई परेशानी कोनी, मन्ने अच्छा लागे बे मेरे बढ़िया लागे मन्ने। इयां अभी भी इयां लागे भी मेरे कन बहुत सारी जिम्मेदारियां मेरे पर आई कोनी, क्योंकि बे आगे बैठे है जिताई जद इयां करगे। और अब डिग्गी में पानी काढ़न लाग रही हूँ, क्योंकि मोटर तो चाली कोनी, पानी चक्यो कोनी, तो इयां करके मैं कुंड है बनेड़ी बड़ी सारी है मेरे कन्ने, तो अभी तक कुंड बनाईड़ी कोनी, तो मैं जरूरत पड़े पानी की तो अठू ही ले जाऊँ। और आपने तो दो ड्रम लगाईड़ा है, तो बां मूं पानी आ जावे, आपां जरूरत होवे तो बां पानी आपां ने मिल जाए। और आ कुंड है पानी की, इमू मैं ले जाऊँ, मन्ने कोई चीज खातर कोई रोक टोक कोनी करे, माँ पिताजी कोई कुछ मन्ने कहे कोनी, तो मन्ने जकी जरूरत की चीज चाहिए बा मैं ले जाऊँ। तो आ भाई चा बना राखी है माँ, मैं बिनो बारू सफाई करी तने मम्मी बना ली चा, मेरी सासू माँ। तो आ चा अपनी बनन लाग रही है और मैं छान दियो, मको लो चलो थे चा बना दी तो मैं छान देस्यूं, बाटी में घाल देस्यूं माँ। तो मैं छानन लाग रही हूँ। भाटी में। आ जाओ भाई, थे ही चा पी ल्यो, मेरी बात सुणता सुणता थक गया होणा हो। तो भाई चा पी ल्यो। चा आपणे बणगी रेडी है। गुड़ की चा बणाई है, गांवां में म्हारे गुड़ की चा बणावां म्हे। चीनी की कोनी बणावां नी, गुड़ की चा बणा के तो आपां तैयार कर ली। और थे आ जाओ चा पी ल्यो। थकेड़ा ने चा बड़ी आच्छी लागे भाई। एक बात थाने बताऊं मैं, खेत में हुआं तो थक जावां इत्ती सासू बहू तो म्हाने चा बहुत ही आच्छी लागे है, रोटी बहुत आच्छी लागे है। तो सूखी मिर्च और नमक को रोटी है, बा भी आच्छी लागे है। तो दादी माँ आपगे पूजा करगी, जचा जचुई कर दी। और ओ देखो भाई, मेरो इरादो चमकाण को, अब थे बताइयो भई चमका दियो कोनी, कमेंट के जरिए मने बता दियो भई थाने कियां लाग्यो है। तो भाई ओ देखो मैं तो मेरो तैयार कर दियो और माऊ जचाण लाग रिया है थान को सामान। और आन मैं जित्ती सेवा मेरे कन ही मैं मेरे सासू हन दे दी मेरी तरफ हूँ। तो लगभग मैं 3 बजे तक सफाई करी बाहर की भी और अंदर की भी है। देखो ये सोफा है, मैं सागे ही जद का ही ल्याएड़ा है, तो आंगा ही लेगे आएड़ा है तो। पर मैं को चलो कोई बात नी, सूनो घर है, इंग मां पड़्या रेसी। आ बेटी है, सुती है माँ, ए रूम है। देखो भाई, पहला थान दिखाएड़ा तो है, लेकिन दूसरा थोड़ा सा और दिखा दूँ कि है तो और देख लियो थे। और अब भाई सारी सफाई होगी आपणी रेडी, तो सासू माँ की घर की सफाई कर दी। और तो भाई मैं सफाई कर दी सारी और थाने दिखा दियो घर सारो। और तो भाई लगभग सारो घर थाने दिखा दियो, सफाई सफुई करगे। और वो इत्तो बड़ो घर है, घर तो थाने पहला को दिखाएड़ो है। तो ठीक है भाई, ओ नरमो पड़्यो है म्हारे चुगेड़ो, आ टंकी है गेहूं वाली। तो अब लगभग सारो थाने दिखा दियो। और तो भाई बहुत बहुत ही धन्यवाद है थारो भई थे मेरे वीडियो में बण्या रह्या। और अब मिलांगा एक अगला ब्लॉग में, तब तक थारो बहुत बहुत धन्यवाद।